जय माता जी। कविया करणीदान जी रो नाम राजस्थानी साहित्य में रुचि राखणिया सूं कोई छानो नहीं है। बहुत प्रतिष्ठित नाम है, बहुत ही प्रसिद्ध नाम है, बहुत ही आदरणीय नाम है। सिरहत तुर रो बांधियो, सिरहत बांधी पाग। कवो राजा के करणा रो अभय बधायो आग। सिरहत तुर रो टांकियो, सिरहत बांधी पाग। कवो राजा के करणा रो वो तो अभय बधायो आग। कि महाराजा अभय सिंह जी हाथ हूं पाग बांध और उरमा तुर्रो टांगियो। अन एक दूहो बहुत प्रसिद्ध है, पोहर एक जलेब में मोहर हले महाराज। अस चढ़ियो राजा अभो, करी चढ़े कवराज। अन पोहर एक जलेब में मोहर हले महाराज। और विषय में एक बहुत प्रसिद्ध किंवदंती है कि कविराजा करणीदान जी, जके दिन कविराज नहीं हा, मेवाड़ गया महाराणा संग्राम सिंह जी रे उठे। और उणांरी प्रशंसा में वो बहुत ही ओटिप्पा, बहुत ही अजरा, बहुत ही वर्णनीय, अनुकरणीय गीत बणाया। महाराणा इतना प्रसन्न होया, वो कह्यो कि कविराज जी, मैं गीतां रे माथे आपने कोई भेंट करूं, आपने कोई उपहार करूं, अब मारा हाथ साथ नहीं देवे, मारो हियो साथ नहीं देवे कि गीतां मैं कांई देऊं, अगर मैं काळजो काढ़ दे दूं तो भी कम है। अब मैं गीतां री मैं पूर्ति नहीं कर सकूं, पण मारो एक निवेदन है, आप कहो तो मैं आपने लाख पसाव दूं, आप कहो तो मैं आपने करोड़ पसाव दूं, और आप कहो तो जो मारो पूजा रो आलो है, ई गीतां ने उठे मढ़ा और मैं उठे राखूं और उणरी सेवा करूं। तो जका लोग कहें भी चारण कवेसर तो बहुत लालची है, बहुत लोभी है, उन्हें वो उदाहरण देखणो चाहिए। वो कह सकता है, नहीं सा मैं कांई करूं, आप मारा गीत आले में राखो तो। एक कवि कह्यो कि वाह को खाऊं, वाह को पीऊं, वाह को जाय बाजार बिकाऊं, वाह की मेरे सवारी नहीं, जो वाह पे बैठ के राह चलाऊं, तो मैं कांई करूं? इन्हें खाऊं, इन्हें पीऊं, इन्हें जार बाजार में बेचूं, इर मारे कोई सवारी है नहीं जो बैठ पर और मैं मर जाऊं। वाह की मेरे सवारी नहीं, जो वाह पे बैठ के राह चलाऊं, लेनो नहीं, कछु देनो नहीं, कछु वाह, वाह, वाह नित पाऊं। अरे वाह तो आपरी पाछी लेराओ, ऐसी देराओ जो पेट में खाऊं। के हुकम, आपरी बात पाछी ले लो और मने एड़ी कोई चीज दो जो मैं पेट में खाऊं। पण नहीं, चारण कवि बड़ा त्यागी होया, बड़ा निर्भिमानी होया। और उन्होंने आपरे नाम, म्हारो नाम रहन दां ठाकर, नाणा नाहीं रहन दां। जका आ बात कह सके, वो आपरो नाम अमर राखण री जुगत भी जाणता। वो कहे सा, मारे ये बधीक कोई पुरस्कार नहीं हो सके कि आप मारा गीत, महाराणा मेवाड़, हिंदुआ सूरज, पूजा रे आले में म्हारा एक गीत राखो। तो म्हारे यूं बधर कोई पुरस्कार नहीं। वो महाराणा संग्राम सिंह जी रो एक अज्ञात छंद, कविराजा करणीदान जी रो सूरज प्रकाश छप गयो और बिड़द श्रृंगार छप गयो, लेकिन वो छंद नहीं छपियो। तो वो अज्ञात छंद मैं म्हारे संग्रह हूं आपरे सामने राख रियो हूं। बड़ो ओटिपो छंद है, महाराणा संग्राम सिंह जी रे वरणाव है। छंद रोमगंध। के यति भार 18 अपार, गिरवर जंगर चांचर नीर झरै, अब चंबक बाघ चहूं दिस ओपत, कोकल मोर झिंगोर करै, हिरण वाणक बीच बसै, उदियापर सोसै हिंदुस्थान सिरै। रावत राण संग्राम उदयपुर, केलपुर यमो राज करै, जिय केलपुर यमो राज करै। उठे री प्रकृति रो वर्णन है, उठे रो शहर रो उठे पर वर्णन है, उठे रे तालाबां रो वर्णन है, उठे री झीलां रो वर्णन है, उठे रे रूख वनराई रो वर्णन है। के सर वापी ये कूप झिलै ससता भर कंज, प्रफुल्लत भृंग भ्रमै चकवा नृत खंजन यंज, चकारस रंजत सारस हंस रमै कर संत सन्नान अनूप क्रिया, सनकादिक रूप हरि समरै। अमरावत राण संग्राम उदयपुर, केलपुर यमो राज करै, जिय केलपुर यमो राज करै। के मेल यावत गावत झूल पदमण, घूघर नेवर सद घण सज सोल श्रृंगार धरै, कलसा सिर तारज हीर चमीर तणै, दमकै बिच चीर घटा जिम दामण, बामण नीर गंभीर भरै, अमरावत राण संग्राम उदयपुर। अरे केलपुर यमो राज करै, जिय केलपुर यमो राज करै। के धज कोट अनेक अनेक कौड़ी, धज दीपक लाख अनेक दीपै, द्रव्य जास कुबेर विभोद रसै, जिब देखत इंद्र गुमान छिपै, सिद्ध आठ नबै निध लोक सको भरपूर, अपार भंडार भरै, अमरावत राण संग्राम उदयपुर। केलपुर यमो राज करै, जिय केलपुर यमो राज करै। के चित्र हाट कपाट सुघाट घटा चित्र नोक अटा चित्र गोख नबाजर लो जव पार अपार जवाहर हूस मंजार बंजार होबा त्रिय नायक सूरत पाक तटे पबो साक जलूस जरी पहरे। तो अमरावत राण संग्राम युदे पुर केल पुरो यमराज करे जी, केल पुरो यमराज करे। जिण वार ये हाजर होय जिके तिण वार वधे चित चुपत का सुख पालक भाखड़ सैल सही अस गोरथ दौड़ वहल एका जगमग नगा वजरी लख देव विमान जरी लहरे। अमरावत राण संग्राम युदे पुर केल पुरो यमराज करे जी, केल पुरो यमराज करे। के अन्न दान दिए, धन दान अपंपर साकुर दान दिए, सकुला मही दान दिए, गज दान कुबे मुक्तार हीर चमीर तुला जल दंछण पाण दीवान धरे जद थान कुबेर लंका तहरे। अमरावत राण संग्राम उदयपुर केल पुरो यमराज करे जी, केल पुरो यमराज करे। के रिख कासप देव तणे धर सूरज तैम प्रभु दशरथ तणे सृपकान तणे वसुदेव तणे सुत व्यास तणे सुखदेव वणे ओपिय जगतेश संग्राम तणे यम शीघ्र गुणेश जही सुधरे। अमरावत राण संग्राम उदयपुर ओ तो केल पुरो यमराज करे जी, केल पुरो यमराज करे। के बखरुंड विचक्षण दूत भयंकर कुंड झली चकचोल किए अस धवतिये तुंडल गाड़ उलाल तदा तद ओछड़ झाट दिए ओफरे यब गाड़ किसा घेड़ घेकल बाड़ झटा पछटा वहरे। अमरावत राण संग्राम उदयपुर तो केल पुरो यमराज करे जी, केल पुरो यमराज करे। के गहिला अबधूत पहाड़ जैसा गज लाय चखां जमदूत लड़े अति खाटक दांत सूंडा हड़ ओछच छाट कशीष सिंदूर झड़े दुरदा धत धत महावत दाकत मद मसंत फिरे मुजरे। अमरावत राण संग्राम उदयपुर ओ तो केल पुरो यमराज करे जी, केल पुरो यमराज करे। के धुर राच मराल घटा धन धूसर त्याचक धोम अंगार तिसा कर तेल सिंदूर सिंगार भयंकर जांझुल भैरव वीर जिसा राघव रिजुवार भुजंग तणे रख झोकर करे तलमाण झरे। अमरावत राण संग्राम उदयपुर केल पुरो यमराज करे। लाख भड़ा राखजे, घटा लाखां लिख दीजे, कट दर्शन पोखजे, नित्य उत्तमादां कीजे, अस मौजां आपजे, साज सोवरण सिणगारे, मधव हता मातंग जिके बांधे कवि बारे। सीसोद समंद जयसिंह सुत, रिध सिध हमारा राण रे, हुक्म सूं बात सारी होवे, दही वाण दीवाण रे।